नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज फुकनी मंत्र आपके लिए दूंगा। ये मंत्र को सिद्ध करने की कोई ज़रूरत नहीं है। मात्र सिर्फ मरीज ऊपर फूकना है। जे जादू टोना करे तेकर पर फूकना है। ओकर विधि सुन। तीन ठा लींबू ला मरीज ऊपर जेला फूकना है, तेकर सिर म तीन ठा नींबू काट, ओकर बाद एक नरियल ला नीच के सात परत मरीज के ऊपर ला सात परत उतार, ओकर बाद उतार के ओकर सामने म नरियल ला फोर, ओकर बाद चावल ला सात परत उतार के आगी म डार दे, ओकर बाद दू अगरबत्ती जला के दूनों पार ससत पार उतार ओला कुहरा देखा दे, तुरंत ठीक हो जाही। अब ये मंत्र ला सुन। कारी पति गए नरहर के तीर, झोंके हनुमत वीर, कोन हारे कोन जीते, सारग ले उतरे भुवन डाले, आकाश मारा पताल जाए, धरती फोर कलेजा खाए, मोर फूके मजदूर फूके, महादेव पार्वती के फूके, मोर फूके से 3600 जात के जादू टोना सब उड़ा जा। दोस्तों, ये फूकनी मंत्र है, ये मंत्र ला कोई सिद्ध करे कोई जरूरत नहीं है। चलिए याद कर, प्रयोग कर, कंठस्थ याद करना है रफ्तार। और मरीज ऊपर सात घाव फूक, जो भी जादू टोना लगे तुरंत वो बाहर फेंका जाही। जय माँ चंडी।